मोर मयारुक देश के रहवइया हो, जोहार। मन की बात के ये 91वां कड़ी हे। हम लोगन मन पहिली अतेक अकन गोठ बात करे हन, आने आने विषय म अपन बात साझा करे हन। फेर ये पइत मन की बात बहुते खास हे। एखर कारण हे ये बारी के स्वतंत्रता दिवस, जब भारत अपन आजादी के 75 बछर पूरा करही। हम सब्बो मन बड़ अद्भुत अउ ऐतिहासिक पल के गवाह बने बर जावत हन। ईश्वर ह हमन ल ये बहुते बड़ सुभाग दे हे। आप मन घलो सोचव, अगर हम गुलामी के दौर म पैदा हुए रहितेन, त ये दिन के कल्पना हमर मन बर कइसे होतिस? गुलामी ले मुक्ति के वो तड़प, पराधीनता के बेड़ी ले आजादी के वो बेचैनी कतका बड़का रहे होही। वो दिन, जब हम हर दिन लाखों लाख देशवासी मन ल आजादी खातिर लड़त, जूझत, बलिदान देवत देखत रहितेन, जब हम हर बिहिनिया ये सपना संग जागत रहितेन कि मोर हिंदुस्तान कब आजाद होही, अउ हो सकत हे हमर जिंदगी म वो दिन घलो आतिस, जब वंदे मातरम अउ भारत माता की जय बोलत हम अवइया पीढ़ी खातिर अपन जिंदगी समर्पित कर देतेन, जवानी खपा देतेन। संगवारी हो, 31 जुलाई माने आजे के दिन हम जम्मो देशवासी शहीद ऊधम सिंह के शहादत ल नमन करत हन। मैं अइसे आने जम्मो महान क्रांतिकारी मन ल अपन विनम्र श्रद्धांजलि अर्पित करत हंव, जेन मन देश खातिर अपन सर्वस्व निछावर कर देइन। संगवारी हो, मोला ये देख के बहुते खुशी होथे कि आजादी के अमृत महोत्सव एक जन आंदोलन के रूप ले ले हे। सब्बो क्षेत्र अउ समाज के हर वर्ग के लोगन मन एखर ले जुरियाए आने आने कार्यक्रम मन म हिस्सा लेवत हें। अइसने एक ठन कार्यक्रम ये महीना के शुरुआत म मेघालय म होइस। मेघालय के बहादुर योद्धा you Tirot Singh ji के पुण्यतिथि म लोगन मन उनखर सुरता करिन। टिरोत सिंह जी ह खासी हिल्स म नियंत्रण करे बर अउ उहां के संस्कृति ऊपर प्रहार करइया अंग्रेज मन के षड्यंत्र के जबर विरोध करे रहिन। ये कार्यक्रम म बहुत कलाकार मन सुंदर प्रस्तुति देइन, इतिहास ल जिंदा कर देइन। एमे एक प्रदर्शनी के आयोजन घलो करे गे रहिस, जेमे मेघालय के महान संस्कृति ल बड़ सुंदर रकम ले दिखाए गे रहिस। अब ले कुछ हफ्ता पाछू कर्नाटक म अमृता भारती कन्नडार्थी नांव के एक अनूठा अभियान घलो चलाए गइस। एमे राज्य के 75 जगह म आजादी के अमृत महोत्सव ले जुड़े बड़ भव्य कार्यक्रम आयोजित करे गइस। एमे कर्नाटक के महान स्वतंत्रता संग्राम सेनानी मन ल सुरता करे के संगे संग स्थानीय साहित्यिक उपलब्धि मन ल घलो आघू लाए के प्रयास करे गइस। संगवारी हो, इही जुलाई म एक बहुते रोचक प्रयास होए हे, जेखर नांव हे आजादी के रेलगाड़ी अउ रेलवे स्टेशन। ये प्रयास के लक्ष्य हे कि लोगन मन आजादी के लड़ाई म भारतीय रेल के भूमिका ल जानय। देश म अनेक अइसे रेलवे स्टेशन हे, जेन स्वतंत्रता आंदोलन के इतिहास ले जुड़े हें। आप मन घलो ये रेलवे स्टेशन मन के बारे म जान के हैरान हो जाहू। झारखंड के गोमो जंक्शन ल अब आधिकारिक रूप म नेताजी सुभाष चंद्र बोस जंक्शन गोमो के नांव ले जाने जाथे। जानत हव काबर? असल म ये स्टेशन म कालका मेल म सवार होके नेताजी सुभाष ब्रिटिश अधिकारी मन ल चकमा दे म सफल होए रहिन। आप जम्मो मन लखनऊ के नजीक काकोरी रेलवे स्टेशन के नांव घलो खचित सुने होहू। ये स्टेशन के संग राम प्रसाद बिस्मिल अउ अशफाक उल्लाह खान जइसे जांबाज मन के नांव जुड़े हे। इहां रेल म जावत अंग्रेज मन के खजाना ल लूट के वीर क्रांतिकारी मन अंग्रेज मन ल अपन ताकत के परिचय कराए रहिन। आप मन जब तमिलनाडु के लोगन मन ले बात करहू, त आप मन ल थुथुकुडी जिला के वांची मणियाच्ची जंक्शन के बारे म जाने ल मिलही। ये स्टेशन तमिल स्वतंत्रता सेनानी वांची नाथन जी के नांव म हे। ये वो ठिया हे, जिहां 25 बछर के युवा वांची ह ब्रिटिश कलेक्टर ल ओखर किए के सजा दे रहिस। संगवारी हो, ये सूची बहुत लंबा हे। देश भर के 24 राज्य म फैले अइसने 75 रेलवे स्टेशन मन के चिन्हारी करे गे हे। ये 75 स्टेशन मन ल बहुते सुंदर रकम ले सजाए जात हे। एमे कइयों रकम के कार्यक्रम के आयोजन घलो होवत हे। आप मन ल घलो बखत निकाल के अपन नजीक के अइसने ऐतिहासिक स्टेशन म खचित जाना चाही। आप मन ल स्वतंत्रता आंदोलन के अइसे इतिहास के बारे म विस्तार ले पता चलही, जिखर ले आप मन अनजान रहे हव। मैं तीर तखार के स्कूल के विद्यार्थी मन ले आग्रह करहूं, शिक्षक मन ले आग्रह करहूं कि अपन स्कूल के नान्हे नान्हे लइका मन ल लेके खचित स्टेशन मन म जावव अउ जम्मो घटनाक्रम वो लइका मन ल सुनावव, समझावव। मोर मयारुक देश के रहवैया हो, आजादी के अमृत महोत्सव के अंतर्गत 13 ले 15 अगस्त तक एक विशेष अभियान हर घर तिरंगा, हर घर तिरंगा के आयोजन करे जात हे। ये अभियान के हिस्सा बन के 13 ले 15 अगस्त तक आप मन अपन घर म तिरंगा खचित फहरावव या ओला अपन घर म लगावव। तिरंगा हमन ल जोड़थे, हमन ल देश खातिर कुछु करे बर प्रेरित करथे। मोर एक ठन सुझाव घलो ये हे कि 2 अगस्त ले 15 अगस्त तक हम जम्मो मन अपन सोशल मीडिया प्रोफाइल पिक्चर म तिरंगा लगा सकत हन। वइसे का आप मन जानथव कि 2 अगस्त के हमर तिरंगा ले एक विशेष नता घलो हे? इही दिन पिंगली वेंकैया जी के जन्म जयंती होथे, जेन मन हमर राष्ट्रीय ध्वज ल डिजाइन करे रहिन। मैं वो मन ल आदरपूर्वक श्रद्धांजलि अर्पित करत हौं। अपन राष्ट्रीय ध्वज के बारे म गोठ करत मैं महान क्रांतिकारी मैडम कामा ला घलो सुरता करहूं। तिरंगा के आकार दे म उनखर भूमिका बहुते महत्तम के रहे हे। संगवारी हो, आजादी के अमृत महोत्सव म होवत ये जम्मो आयोजन मन के सबले बड़का संदेशा इही हे कि हम जम्मो देशवासी मन अपन कर्तव्य के पूरा निष्ठा संग पालन करन, तभे हम वो अनगिनत स्वतंत्रता सेनानी मन के सपना पूरा कर पाबो, उनखर सपना के भारत बना पाबो। इही पाय के हमर अवइया 25 बछर के ये अमृत काल हर देशवासी मन बर कर्तव्य काल कस हे। देश ला आजाद करइया हमर वीर सेनानी हमन ला ये जिम्मेदारी दे के गे हें, अउ हमन ला एला पूरा निभाना हे। मोर मयारुक देश के रहवइया हो, कोरोना के विरुद्ध हम देशवासी मन के लड़ई अभी चलते हे। जम्मो दुनिया आज घलो जूझत हे। समग्र स्वास्थ्य सेवा म लोगन मन के बाढ़त रुचि ह एमे सब्बो मन के बड़का सहायता करे हे। हम जम्मो मन जानथन कि एमे भारतीय पारंपरिक पद्धति कतका उपयोगी हे। कोरोना के विरुद्ध लड़ई म आयुष ह वैश्विक स्तर म विशेष भूमिका निभाए हे। दुनिया भर म आयुर्वेद अउ भारतीय औषधि मन के प्रति आकर्षण बाढ़त हे। ये एक ठन बड़का कारण हे कि आयुष निर्यात म रिकॉर्ड तेजी आए हे, अउ ये घलो बहुते सुखद हे कि ये क्षेत्र म कइयों नवा स्टार्टअप घलो आघू आए हे। हाले म एक ग्लोबल आयुष इन्वेस्टमेंट अउ इनोवेशन समिट होए रहिस। आप मन जान के हैरान होहू कि एमे करीबन 10,000 करोड़ रुपया के निवेश प्रस्ताव मिले हे। एक ठन अउ बड़का महत्तम के बात ये होए हे कि कोरोना काल म औषधीय पौधा मन ऊपर शोध म घलो बहुते वृद्धि होए हे। ये बारे म बहुत अक शोध अध्ययन प्रकाशित होए हे। निश्चित रूप म ये एक अच्छा शुरुआत हे। संगवारी हो, देश म विभिन्न प्रकार के औषधीय पौधा अउ जड़ी बूटी मन ल लेके एक अउ सुंदर प्रयास होए हे। अभी-अभी जुलाई महीना म इंडियन वर्चुअल हर्बेरियम के लोकार्पण करे गिस। ये एखर घलो उदाहरण हे कि कइसे हम डिजिटल दुनिया के उपयोग अपन जड़ ले जुरियाए म कर सकत हन। इंडियन वर्चुअल हर्बेरियम संरक्षित पौधे या पौधा मन के अंग के डिजिटल चित्र के एक रोचक संग्रह हे, जेन ह वेब म मुफ्त उपलब्ध हे। ये वर्चुअल हर्बेरियम म अभी लाख ले जादा नमूना अउ ओखर ले जुड़े वैज्ञानिक जानकारी उपलब्ध हे। वर्चुअल हर्बेरियम म भारत के वनस्पतिक विविधता के समृद्ध तस्वीर घलो दिखथे। मोला विश्वास हे, इंडियन वर्चुअल हर्बेरियम भारतीय वनस्पति मन ऊपर शोध खातिर एक महत्वपूर्ण सोता बनही। मोर मयारू देश के रहवैया हो, मन की बात म हम हर बारी देशवासी मन के अइसे सफलता के चर्चा करथन, जेन हमर मुंह ऊपर गुरतुर मुस्कान बिखेर देथे। अगर कोई सफलता के कहनी गुरतुर मुस्कान बगराए अउ सुवाद म घलो मिठास भरय, त आप मन ओला जरूर सोना ऊपर सुहागा बोलहू। हमर किसान मन ये दिन मधुरस के उत्पादन म अइसने कमाल करत हें। मधुरस के मिठास हमर किसान मन के जिनगी ल घलो बदलत हे, उनखर आमदनी घलो बाढ़त हे। हरियाणा के यमुना नगर म एक मधुमक्खी पालक संगवारी रहिथें, सुभाष कंबोज जी। सुभाष जी ह वैज्ञानिक तरीका ले मधुमक्खी पालन के प्रशिक्षण ले हें। एखर बाद वो मन खाली छह ठन डब्बा के संग अपन काम शुरू करे रहिन। आज वो मन करीबन 2000 डब्बा म मधुमक्खी पालन करत हें। उनखर मधुरस कइयों राज्य म भेजे जाथे। जम्मू के पल्ली गांव म विनोद कुमार जी घलो 1500 ले जादा कॉलोनी म मधुमक्खी पालन करत हें। वो मन पाछू बछर रानी मक्खी पालन के प्रशिक्षण ले हें। ये काम ले वो मन सालाना 15 ले 20 लाख रुपया कमावत हें। कर्नाटक के एक अउ किसान हें, मधुकेश्वर हेगड़े जी। मधुकेश्वर जी मन बताइन कि वो मन भारत सरकार ले 50 मधुमक्खी कॉलोनी खातिर अनुदान ले रहिन। आज उनखर करा 800 ले जादा कॉलोनी हे अउ वो मन कइयों टन मधुरस बेचत हें। वो मन अपन काम म नवाचार करे हें अउ वो मन जामुन मधुरस, तुलसी मधुरस, आंवला मधुरस जइसे वनस्पतिक मधुरस घलो बनावत हें। मधुकेश्वर जी, मधुरस उत्पादन म आप मन के नवाचार अउ सफलता आपके नाव ल घलो सार्थक करत हे। संगवारी हो, आप जम्मो मन जानत हव कि मधुरस ल हमर पारंपरिक स्वास्थ्य विज्ञान म कतका महत्तम दे गे हे। आयुर्वेदिक ग्रंथ म मधुरस ल अमृत बताए गे हे। मधुरस न केवल हमन ल सुवाद देथे, भलुक आरोग्य घलो देथे। मधुरस उत्पादन म आज अतका जादा संभावना हे कि व्यावसायिक पढ़ई करइया युवा मन घलो एला अपन स्वरोजगार बनावत हें। अइसने एक युवा हें यूपी म गोरखपुर के निमित सिंह। निमित जी ह बीटेक करे हें। उनखर ददा घलो डॉक्टर हे। फेर पढ़ई के बाद नौकरी के जगह निमित जी ह स्वरोजगार के फैसला लेइन। वो मन मधुरस उत्पादन के काम शुरू करिन। गुणवत्ता नापे बर लखनऊ म अपन एक प्रयोगशाला घलो बनाइन। निमित जी अब मधुरस अउ मधु मोम ले अच्छा कमई करत हें अउ आने-आने राज्य म जाके किसान मन ल प्रशिक्षित घलो करत हें। अइसने युवा मन के मेहनत ले आज देश अतका बड़का मधुरस उत्पादक बनत हे। आप मन ल जान के खुशी होही कि देश के मधुरस के निर्यात घलो बाढ़ गे हे। देश ह National Bee Keeping and Honey Mission जइसे अभियान चलाइस। किसान मन पूरा परिश्रम करिन अउ हमर मधुरस के मिठास दुनिया तक पहुंचे लागिस। अभी ये क्षेत्र म अउ बड़का संभावना मौजूद हे। मैं चाहूं कि हमर युवा मन ये मौका ले जुड़ के एखर लाभ लेवंय अउ नवा संभावना ल साकार करंय। मोर मयारुक देश के रहवैया हो, मोला हिमाचल प्रदेश के मन की बात के एक श्रोता श्रीमान आशीष बहल जी के एक ठन पाती मिले हे। वो मन अपन पाती म चंबा के मिंजर मेला के उल्लेख करे हें। असल म मिंजर मक्का के फूल ल कहिथें। जब मक्का म मिंजर आथे, त मिंजर मेला घलो मनाए जाथे। अउ ये मेला म देश भर के पर्यटक दुरिहा दुरिहा ले भाग ले बर आथें। संजोग ले मिंजर मेला ये बखत चलत घलो हे। अगर आप मन हिमाचल घूमे बर गे हवव, त ये मेला देखे बर चंबा जा सकत हव। चंबा अतका सुंदर हे कि इहां के लोकगीत म बार-बार कहे जाथे, "चंबे इक दिन ओणा, कने महीना रैणा।" माने, जेन लोगन मन एक दिन खातिर चंबा आथें, वो मन ओखर सुंदरता देख के महीना भर इहें रहि जाथें। संगवारी हो, हमर देश म मेला के घलो बड़का सांस्कृतिक महत्व रहे हे। मेला जन मन दूनों ला जोड़थे। हिमाचल म बरसा के बाद जब खरीफ के फसल पकथे, तब सितंबर म शिमला, मंडी, कुल्लू अउ सोलन म सैरी या सैर घलो मनाए जाथे। सितंबरे म जागरा घलो अवइया हे। जागरा के मेला म महासू देवता के आह्वान करके बीसू गीत गाए जाथे। महासू देवता के ये जागर हिमाचल म शिमला, किन्नौर अउ सिरमौर के संगे संग उत्तराखंड म घलो होथे। संगवारी हो, हमर देश म आने-आने राज्य म आदिवासी समाज के घलो कइयों पारंपरिक मेला होथे। एमा ले कुछ मेला मन आदिवासी संस्कृति ले जुड़े हें अउ कुछ के आयोजन आदिवासी इतिहास अउ विरासत ले जुड़े हे। जइसे कि आप मन ल अगर मौका मिले, त तेलंगाना के मेडारम के चार दिवसीय समक्का सरलम्मा जात्रा मेला देखे ल खचित जावव। ये मेला ल तेलंगाना के महाकुंभ कहे जाथे। सरलम्मा जात्रा मेला दू आदिवासी महिला नायिका समक्का अउ सरलम्मा के सम्मान म मनाए जाथे। ये तेलंगाना ही नहीं, भलुक छत्तीसगढ़, महाराष्ट्र अउ आंध्र प्रदेश के कोया आदिवासी समुदाय मन बर आस्था के बड़का केंद्र हे। आंध्र प्रदेश म मारीदम्मा के मेला घलो आदिवासी समाज के मान्यता ले जुड़े बड़का मेला हे। मारीदम्मा मेला ज्येष्ठ अमावस्या ले आषाढ़ अमावस्या तक चलथे अउ इहां के आदिवासी समाज एला शक्ति उपासना के संग जोड़थें। इहें पूर्वी गोदावरी के पैद्धापुरम म मरीदम्मा मंदिर घलो हे। इही रकम राजस्थान म गरासिया जनजाति के लोगन मन बैशाख शुक्ल चतुर्दशी के सियावा के मेला या मनखा रो मेला के आयोजन करथें। छत्तीसगढ़ म बस्तर के नारायणपुर के मावली मेला घलो बहुते खास होथे। नजीके मध्य प्रदेश के भगोरिया मेला घलो बहुते प्रसिद्ध हे। कहिथें कि भगोरिया मेला के शुरुआत राजा भोज के बखत म होए हे। तब भील राजा कासुमरा अउ बालून ह अपन-अपन राजधानी म पहिली घांव ये आयोजन करे रहिन। तब ले आज तक ये मेला ओतके उत्साह ले मनाए जाथे। इही रकम गुजरात म तरणेतर अउ माधोपुर जइसे कइयों मेला बहुते प्रसिद्ध हें। मेला मन अपन आप म हमर समाज, जिनगी के ऊर्जा के बहुते बड़का सोता होथें। आप मन के तीर तखार म घलो अइसने कइयों मेला होवत होही। आधुनिक समय म समाज के जुन्ना कड़ी मन एक भारत श्रेष्ठ भारत के भावना ल मजबूत करे खातिर बहुते जरूरी हे। हमर युवा मन ल एखर ले खचित जुड़ना चाही। अउ आप मन जब अइसने मेला मन म जावव, उहां के फोटो सोशल मीडिया म घलो साझा करव। आप मन चाहव त कोनो विशेष हैशटैग के घलो उपयोग कर सकत हव। एखर ले वो मेला मन के बारे म आने मनखे मन घलो जानही। आप मन संस्कृति मंत्रालय के वेबसाइट म घलो फोटो अपलोड कर सकत हव। अवइया कुछ दिन म संस्कृति मंत्रालय ह एक प्रतियोगिता घलो शुरू करइया हे, जिहां मेला मन के सबले अच्छा फोटो पठोने वाला मन ल इनाम घलो दे जाही। त फेर देर झन करव, मेला म घूमव, ओखर फोटो साझा करव, अउ हो सकत हे आप मन ल एखर इनाम घलो मिल जाए। मोर मयारुक देश के रहवइया हो, आप मन ल धियान होही, मन की बात के एक कड़ी म मैं कहे रहेंव कि भारत करा खिलौना निर्यात म पावर हाउस बने के पूरा क्षमता हे। मैं ह खेलकूद म भारत के समृद्ध विरासत के खास तौर म चर्चा करे रहेंव। भारत के स्थानीय खिलौना परंपरा अउ प्रकृति दूनों के अनुरूप होथे, पर्यावरण हितैषी होथे। मैं आज आप मन संग भारतीय खिलौना मन के सफलता साझा करना चाहत हौं। हमर युवा मन स्टार्टअप अउ उद्यमिता के माध्यम ले हमर खिलौना उद्योग ह जेन करके देखाए हे, जेन सफलता प्राप्त करे हे, ओखर कल्पना कोनो ह नइ करे होही। आज जब भारतीय खिलौना मन के बात होथे, त हर कोती वोकल फॉर लोकल के गूंज सुनाई देवत हे। आप मन ल ये जान के बने लगही कि भारत म अब विदेश ले आने वाला खिलौना मन के संख्या सरलग कम होवत हे। पहिली जहां 3000 करोड़ रुपया ले जादा के खिलौना बाहिर ले आवत रहिस, उहें अब ओखर आयात 70 प्रतिशत तक घट गे हे। अउ खुशी के बात ये हे कि ये दौरान भारत ह 2600 करोड़ रुपया ले जादा के खिलौना विदेश म निर्यात करे हे, जबकि पहिली खाली 300-400 करोड़ रुपया के खिलौना भारत ले बाहिर जावत रहिस। अउ आप मन जानतेच हव कि ये सब कोरोना काल म होए हे। भारत के खिलौना क्षेत्र ह खुद ल परिवर्तित करके देखा दे हे। भारतीय उत्पादक मन अब भारतीय पौराणिक कथा, इतिहास अउ संस्कृति म आधारित खिलौना बनावत हें। देश म जगह-जगह खिलौना मन के जेन समूह बने हे, खिलौना बनाए वाला जेन नान-नान उद्यमी हे, वो मन ल एखर ले बड़का लाभ होवत हे। ये नान्हे उद्यमी मन के बनाए खिलौना अब दुनिया भर म जावत हे। भारत के खिलौना निर्माता विश्व के प्रमुख वैश्विक खिलौना ब्रांड के संग मिलके घलो काम करत हें। मोला ये घलो बड़ बने लगथे कि हमर स्टार्टअप सेक्टर घलो खिलौना के दुनिया म पूरा ध्यान देवत हें। वो मन ये क्षेत्र म कइयों मजेदार चीज घलो करत हें। बेंगलुरु म शूमी टॉय नांव के स्टार्टअप पर्यावरण हितैषी खिलौना ऊपर ध्यान केंद्रित करत हे। गुजरात म आर्किडजू कंपनी एआर आधारित फ्लैश कार्ड अउ एआर आधारित कहानी किताब बनावत हे। पुणे के कंपनी फनवेंशन लर्निंग खिलौना अउ गतिविधि पजल्स के माध्यम ले विज्ञान, तकनीक अउ गणित म लइका मन के रुचि बढ़ाए म जुटे हे। मैं खिलौना के दुनिया म शानदार काम करत अइसने सब्बो उत्पादक मन ल, स्टार्टअप मन ल गाड़ा-गाड़ा बधाई देवत हौं। आवव, हम जम्मो मन मिलके भारतीय खिलौना मन ल दुनिया भर म अउ जादा लोकप्रिय बनावन। एखरे संग मैं अभिभावक मन ले घलो आग्रह करना चाहूं कि वो मन जादा ले जादा भारतीय खिलौना, पहेली अउ गेम्स बिसावंय। संगवारी हो, कक्षा हो या खेल के मैदान, आज हमर युवा मन हर क्षेत्र म देश ल गौरवान्वित करत हें। इही महीना पीवी सिंधु ह सिंगापुर ओपन के अपन पहिली खिताब जीते हें। नीरज चोपड़ा ह घलो अपन शानदार प्रदर्शन ल जारी रखत विश्व एथलेटिक चैंपियनशिप म देश खातिर रजत पदक जीते हें। आयरलैंड पैरा बैडमिंटन अंतर्राष्ट्रीय म घलो हमर खिलाड़ी मन 11 पदक जीत के देश के मान बढ़ाए हें। रोम म होए विश्व कैडेट कुश्ती चैंपियनशिप म घलो भारतीय खिलाड़ी मन शानदार प्रदर्शन करे हें। हमर एथलीट सूरज ह ग्रीको रोमन इवेंट म कमाल कर देइस। वो मन 32 बछर के लंबा अंतराल के बाद ये इवेंट म कुश्ती के स्वर्ण पदक जीते हें। खिलाड़ी मन खातिर ये पूरा महीना गतिविधि ले भरपूर रहे हे। चेन्नई म 44वां चेस ओलंपियाड के पहुनई करना घलो भारत खातिर बड़ सम्मान के बात हे। 28 जुलाई के ये प्रतियोगिता के शुभारंभ होए हे अउ मोला एखर उद्घाटन समारोह म सम्मिलित होए के सौभाग्य मिलिस। उही दिन यूके म कॉमनवेल्थ गेम्स के घलो शुरुआत होइस। युवा जोश ले भरे भारतीय दल उहां देश के प्रतिनिधित्व करत हें। मैं सब्बो खिलाड़ी अउ एथलीट मन ल देशवासी मन कोति ले शुभकामना देवत हंव। मोला ये बात के घलो खुशी हे कि भारत फीफा अंडर 17 महिला विश्व कप एखर पहुनई घलो करइया हे। ये प्रतियोगिता अक्टूबर के आसपास होही, जेन खेल के प्रति देश के बेटी मन के उत्साह बढ़ाही। संगवारी हो, कुछ दिन पाछू देश भर म 10वीं अउ 12वीं कक्षा के परिणाम घलो घोषित होए हे। मैं वो सब्बो विद्यार्थी मन ल बधाई देवत हंव, जेन मन अपन कठिन परिश्रम अउ लगन ले सफलता पाए हें। महामारी के चलत पाछू 2 बछर बहुते चुनौतीपूर्ण रहे हे। ये परिस्थिति म घलो हमर युवा मन जेन साहस अउ संयम के परिचय दे हें, वो बहुते सराहनीय हे। मैं सब्बो मन के सुनहरा भविष्य के कामना करत हंव। मोर मयारू देश के रहवैया हो, आज हमन आजादी के 75वां बछर म देश के जात्रा संग अपन चर्चा शुरू करे रहेन। अवइया पारी जब हम मिलबो, त हमर अवइया 25 बछर के जात्रा घलो शुरू हो चुके होही। अपन घर अउ अपन मनखे मन के घर हमर मयारुक तिरंगा फहरावंय, एखर खातिर हम जम्मो मन ल जुटना हे। आप मन ये पइत स्वतंत्रता दिवस कइसे मनाएव, का कुछ खास करेव, ये घलो मोर संग खचित साझा करहू। अवइया बारी हम अपन ये अमृत परब के आने-आने रंग ऊपर फेर गोठ करबो। तब तक खातिर मोला अनुमति देवव। गाड़ा गाड़ा धन्यवाद।